నమస్తే అండి నేను రేఖ ఈ వీడియో మీకు నచ్చితే సబ్స్క్రైబ్ చేసి సపోర్ట్ చేయగలరని మనవి అప్పుల్లో కూరుకుపోయి బయట పడలేకపోతున్న వారి కోసం ఈ మంత్రం మీ ముందుకి తీసుకువచ్చాను ఇంకెందు ఆలస్యం వినేయండి ధ్యానం వదనే లక్ష్మీర్యస్య చ వక్షసి యస్యాస్తే హృదయ సంవిత్తం నృసింహం అహం భజే అథ స్తోత్రం देवता देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्भवं श्रीनृसिंहं महावीरं नमामि लिंगित वामांकं भक्तानां वरदायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आन्त्रमालाधरं शङ्खचक्राब्जायुधधारिणम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात्सर्वपापघ्नं कद्रोजविशनाशनं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिग्विदिग्भयनाशनं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदश्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीन्द्रसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये क्रूरग्रहैः पीडितानां अभयप्रदम् श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिवन्दितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये इत्थं यः पठते नित्यं ऋणमोचनसिद्धये अनृणो जायते शीघ्रं धनं विपुलमाप्नुयात् సర్వ సిద్ధి ప్రదం రిణాం ప్రదాయకం తస్మాత్ సర్వ ప్రయత్నేన పఠేత్ స్తోత్రమిదం సదా ఇది శ్రీ నృసింహ పురాణి రుణమోచన శ్రీ నృసింహ ఈ మంత్రం మీకు పీడీఎఫ్ ఫార్మాట్లో కావాలి అంటే డిస్క్రిప్షన్లో ఉన్న వాట్సాప్ ఛానల్లో జాయిన్ అవ్వండి అక్కడ మీరు డౌన్లోడ్ చేసుకోవచ్చు సబ్స్క్రైబ్ మరియు హైప్ చేయడం మర్చిపోకండి ఓం నమో నరసింహ అని కమెంట్ తప్పకుండా చేయండి మీకు మీకర్థమైందా